देख, न्यू घेर राख्या सै, इसके वेल्डिंग होगी ना, रंग मार के नया पिलंग सै, के बिगड़ रहा बता इसका? कबाड़ में घेर राख्या। कर दिया नाश इसका भी, हैं? ये नाश ने के कर दिया? कि क्या था पट्टा उधेड़ दिया इसका? सही था, काम दे दे रही हो। ये टूट्या पड़्या सै, के काम दे दे रे? तामने लागा टूटेड़ा। क्यों? तामने तो कमाणा नी धमाणा, फ्री फंड का खाणा। चंपा, न्यू क्यूकर बोलण लाग रही सै? जितनी चिंता थामने सै ना, उतनी हमने भी सै। घर के बड़े सां हम। बड़े जरूर हो, अक्कल कोनी एक धेले की भी। लागे टिक्की बिंदी, सवेरे लिकड़े तू, तने शर्म आवे? तेरा आदमी खाट में पड़्या। फेर खाट में पड़्या तो भगवान उसका जिंदगी लगाओ, उसे के नाम तै सिंगरूं सूं। जाणू मैं तने, कोई और कसम कर राख्या का बारणे, उसने दिखाण खातर लिकड़े। क्यों? घरां तो वो पड़े रहवे, कौन देखे तने गाला में? शर्म कर ले किमे थोड़ी घणी, तेरी सासू सूं, our new सोच के कहण लाग रही सै तू। ठीक कहण लाग रही हूँ मैं, मैं कोनी, सारी गाल की कहवे। शर्म आणी चाहिए, तेरे बहू आ रही है, ये दिन मेरे है सिंगरण के, तेरे कोनी। बुढ़ाकड़ तन्ने के सी। मैं नाटू सूं, इब न्यू बता, ओढ़ू पहरू बिना के? ना, तू तो पूरा सिंगार करया करे, मैं टाल कर दूंगी, मैं रह लूंगी सिंपल। मैं तन्ने न्यू कोन कहंदी तू सिंपल रह, मैं तो न्यू चाहूं तू तो सिंगरी डोरी सुथरी रहो मेरे तै भी। ये सिर्फ ऊपर के विचार है तेरे, मन में तो तेरा काला है। अरे एक बात और सुन ले, हिसाब सर के खर्चे करया करो। आगू आगे, आगू आगे, क्यों? तमने तो कमाणा है कोनी, कमाणिया तो वो एक है, एक तो बीमार पड़्या, उसका खर्चा कोनी पुगदा, और दूसरा वा छोरी करने बिठा राखी, थारे शर्म तो है कोनी, तीसरे दिन आ जावा। हाय, के बोलण लाग रही है? आपका बाप का बेरा लेण आ रही है वा, और पीछे सी तू भी गई थी थारे घरां, मन्ने तो कोनी कही या बात। फेर मेरी माँ ज्यादा बीमार थी, अर खड़ी खड़ी गई थी, बेरा लेके उल्टी आगी। अर थारी आली ने ब्याह दी थी, आधी आपका घर क्यों नहीं बसावे? सारी ने तीसरे दिन ब्याहना चाहिए, कोई भी बात फाजो, आ जाएगी मुंह उठा के ना। तू तेरे का आगे का खाओ सै, इबे तो हम बैठे सां। ले, मेरा आगे का कोनी खावे, के कोनी लगदा? जांदी ना रुपये देणे पड़े, आईडी ने सूट देणे पड़े। टाल कर दिया कर फेर, कम तै कम इतनी जोर की ना बोला, वा छोरी सुन लेगी। फेर के छान सकेगी? चली जाएगी तो उठा के, इस तै बद्दी किमे ना कर सके वा। अर इसी नकटी है, सुने पाछे भी कोनी जावे, तेरे बरगी है वा भी। मन्ने जो कहना हो ना, कह ले, फेर छोरी ने ना कहवे। अर हम जीवां सां, इतना आओगी, पाछा तो दिखने लाग रहा, किसी की बुलाओगी उसने। वो मेरा काम है, मन्ने शिक्षा ना दे, बुलाऊं किस टाइम, किस टाइम ना बुलाऊं। रूस आओगी नी तो यो घर पड़्या, नी, नी, 1 मिनट में लांडा लुआ दूंगी। बस ठीक सै, कर ले काम जाके ने। मैं तो काम ही करूंगी, तू के सिंगार कर लेगी उरे? चल घर ने, एक आधा काम सुनवा दिया मन्ने। ये तो पिलंग न वेल्डिंग करवा ल्याऊं इसका। तू ले जाएगी इसने? तो और कौन लेके जागा? पड़े रहण दे, इतने रुपये कोनी मार दो रे, बेफजूले खर्चे करणगे। ठीक सै, चल। दो आने आवा इन्हें, खाए जाओगे। देख, मन्ने किमे कहो कही जा, फिर छोरी ने कहो, ये मेरे पर ना सुनी जा। ममता, हाँ बाबू। बेटी, तन्ने 3-4 दिन हो गया आई ना, उड़े गेल तो बटेऊ दुखी हो रहा होगा, टाबरां की बरिंद माटी हो रही होगी, उड़े कुण करणिया सै? बाबू, करणिया तो कोनी, फिर करूं के? एक कानी बेटी होगी, एक कानी बहू होगी। मन्ने तो पीर की भी सोच अर सासरे की भी। थारे किमे हो जे तो आड़े ही भाजणा पड़े है, ओड़े भी टाबर संभालने पड़े हैं। बेटा, ये मेरा तो इसा ही सै, दवाई पाणियां का सारा ही डग्गा लागे सै। चौथे दिन तबीयत डाउन रहे सै, तू कै दिन भाजेगी, ना भाजे करे। बाबू, थारे बिना मन्ने के दिखे है? अर पीर तो माँ बाप गल्ले होया करे। थम बैठे हो, इतने तो बेफिक्र होकर आके बड़ ज्यूं। पाछे के बेरा, कोई फोन करके भी पूछेगा कि ना पूछेगा? बेटी, या बात तो मन्ने भी दिखे सै, भाई भाभी किसे के कोनी होंदे। फिर तू ठीक रहेगी ना, तो ये कै दिन नाराज रहेंगे, ये भी ठीक हो जाएंगे। बाबू, कद ठीक हो जाएंगे? थाई पे तो थम बैठे हो, आऊं हूं ना, जिद भी इनका रोणा पड़ जे है, अक या किसी का आगी, थमने के लागे है? थारे पां पसारे पाछे मन्ने इस घर में ठोड़ सै? बेटी, अगत का तो किसने बेरा सै, अर मेरी तो आत्मा न्यू सीली सै। ये तेरी भाभी तो इसी सै, ये छोरा इसकी बका में रह सै। कम तै कम बटेऊ तो सुथरा मिल रहा सै, वो तो कम तै कम तेरी चिंता करे सै। जब वो भी इसा मिल जा रे, फिर थी बरूंद माटी तो। बाबू, बटेऊ तो मन्ने घणी ए नाटे है। न्यू कह, तू क्या चीज के बिसर है? अपने घरां ओढ़ पहर खा पी ठाठ तै रह। पर फिर भी बाबू कह्या करे नै, अक पीर का तो लारसा ही न्यारा होवे है। वो तो मन्ने घणी ए नाटे है, क्यूंके अपनी माटी पिटवाण जाया करे। बेटी, एकला न्यू कहे तो कोनी हो, क्यां की कमी सै तेरे ते? इब तू चौथे दिन मैं बीमार होंदी भाज आओ सै। इसे इसे आण कोन दे, फेर के कर ले, तेरा के जोर चाल रहा है? ना बाबू, न्यू तो घणा ही भला आदमी है बेचारा, क्यां ही चीज ने भी ना नाटै। न्यू तो कही जा है, बाबू ने पूछ ले, दवाई पाणी खातर पीसा धेली भेज दे, वो तो के बेरा दवाई दुआवैगा के ना दुआवै। फेर भी बाबू, पर मेरे तो न्यू ना समझ में आंदी, बेरा नी कोसी बखत घड़ी में यो छोरा ब्याया गया था, हैं? अर इसे मने इस बहू के पीर आले लागे, वे कती ए ना समझाते इसने। ए बेटी, कोई बात कोनी, कोई तो नालायक आ ज्या, कोई जाम ज्या, भुगतणे पड़ेंगे। अर इब न्यू सै, मेरी किमे तबीयत ठीक हो रही सै, जाके घर संभाल दे तू। ले ठीक है बाबू। अरे कित रहगी, बणगी के रोटी? लिया ने, लेट होण लाग रहा हूँ। बण रही है रोटी तो, घाल भी राखी है, ले जिए। तो टिप्पन कित, ले तो आ। ले आऊंगी, घर कानी भी देख ले, सारे घर में आग लगा राखी बुड्ढा बुड्ढी ने। इब के हो गया? हो गया? के कोनी होंदा इस घर में? कदे क्यां खातर खर्चे चाहिए इन्हें, कदे क्यां खातर चाहिए। न्यू बता, कितने क रुपये मिल जाए तने? सारे इन्हें लुटाण लाग रहा। तो किमे बात भी हुई होगी, बतावैगी, नुए सुणाण लाग रही। उस पिलंग ने ठाए खड़ी थी, जो कबाड़ में पड़्या पिछला कानी, ठीक करवा के ल्याऊंगी, के जरूरत है उसकी? कोई ना, मैं समझा दूंगा माँ ने। तू समझांदा तो कोनी, तू समझावे तो तेरी बेबे ने समझा ले, तीसरे दिन घर ना आ जाए, के बात, आपका घर कोन देख सकदी या? तो तू बावली हो रही के, भाण है मेरी, रुक जाएगी 2-3 दिन और चली जाएगी आराम तै। अच्छा, तो मैं चली जाऊं मेरे घर ने, फिर देखूंगी तने कितना के दिन काम चलावेगा। तू तो आडी बात करेगी सदा। मैं न्यू कहूँ, इतनी मेर लेणी आच्छी कोनी होंदी। तू मुंह तोड़ के कहेगा नी उसने, तो आवे कोनी इस घर में, और मैं कहंदी भूंडी लागू। कोई ना, मैं कह दूंगा। अर सारी चीज टाइम के हिसाब तै होया करे। किमे टाइम घड़ी होया करे, न्यू कोनी भी न्यू ए घर चाल जाएगा यो। बस इब, अरे इस घर में किस चीज की कमी है? जो तू कहे वो ही सामान आगे तै आगे पावे तने। मने तो क्यां ही चीज की कमी कोनी, यो तेरा बाप या तेरी बेबे मने बहुत भूंडे लागे। साबत बैठक में थू थू करके बांस खिंडा राखी है। इब तेरे तै के कहूं मैं? के होगा? तेरी माँ है, ठीक है, थोड़ा घणा काम करवा दे, राख लियो इसने घर में, नी राखण जोगी वा भी कोनी। तू छो में क्यों हो रही है? बेबे चली जागी। खुद चली जाएगी, बिना कहे सुने कोनी जावे, जम दर्दगी छाती पे। कोई ना, मैं कह दूंगा बेबे तै, तू रोटी ला दे मेरी, लेट हो रहा हूँ, ऑफिस में जाना है। इसे काम जोगी रहेगी, रोटी पोणी, गोबर गेरना, बारी काढनी, नौकर हूँ के इस घर की? रहण दे, तू रोटियां ना सुणा ले, मैं जाऊं। जाऊं, रोटी ले जिए, रसोई में तो राखी है, तावळा ही मुंह फुला ले। कोई ढंग सर की बात कहूं, बेरा नी इस आदमी के कद समझ में आवेगी। देऊं टिफिन, न्यू ए चले आ जाएगा। आ गई के? किमे आराम? हाँ, ठीक सूं। छोरी ने बिठाया ही के? के बिठाया इसा? रोंदी गई थी छोरी। जी दुखी और पाया मेरा तो। वो दाऊ बैठी बतलावे थी मेरे तो। बतलावे तो थी। न्यू बता, बाहण बेटी घर ना आ जा तो जांदी ना हाथ का उतर दिया करे। 50 रुपये ले दी छोरी हाथ में, वे भी हाथ में तै खोस लिए। न्यू शर्म ना आई? अरे छोरियां के कोई खाया करे सै के? उनका कड़े भला होगा। और दूसरी बात, मैं तेरी भी गलती मानूं, तन्ने किमे 50-100 दिवाने थे, मन्ने दे जा, वा छोरी मेरे धोरै बैठी थी, मैं आड़े ऐसी तैसी दे दूं, उसके आगे के देणे मारे थी तू? तो ये सब किमे उसने पूछ के करां के काम? जाम राखी हमने वा, हम उसने किमे दे ना सकते के? वा के ढूंढ चकला के ले जा सै? या बात शर्म आला समझे करे, बेशरम सै वह। उनके इसे बात की शर्म हो तो यो जिक्र ए कोनी हो। और तै दिए थे, वो दिए थे, वो आप दे रखे 50-100, फिर वो लखण कोनी उसमें। लखण तो उसने सारा सै, फिर बस वा तो ना तो आपां ने चाहवे और ना ही छोरी ने चाहवे, फिर की जावां ढूंढ छोड़ के ने। ठीक सै तो, इब तो हो लिया होणा था, वो क्यों आंसू पटके? छोरी अपनी घणी समझदार सै, उसने बेरा सै कि भाई भाभी खराब सै, माँ बाप की मजबूरी सै। इतनी तो स्याणा मजबूरी भी ना होणी चाहिए। अपनी ये छोरी खातर हमने इन तै पूछणी पड़े कि वा कद आवेगी और कद जावेगी। दुख इसे बात का सै, अपने हाथ पैर चाले नै, इतणा बालकां नै आपी मुंह आई चीज दी, कदे क्यां की खातर तंगी नहीं आण दी। बड़े लाड चाव तै पाले थे, अरे नहीं बुढ़ापा में देख के करी, इब बस की बात भी कोनी रह रही, क्यों मैं भी खाट पकड़ गया। आमदनी अपने धोरै क्यां की सै कोनी, ये भी इन्हें के मोहताज हो रहे सां आपां तो। तो मैं तो जिसा काम बने करण लाग रही हूँ आगे आगे, न्यू सोची जाऊं, कदे इस काम खातर न्यू ना कह दे, तू पहले ही कर दे। फिर भी इतना तो अत्याचार ना होणा चाहिए ना, कम तै कम माँ बाप सां इनके। या बात तू समझे तो कोनी। अरे तेरा करोड़ां नै दिखे कोनी, जब मेरे हाथ पैर चाल जे और ना मैं करूँ रे, फिर चाहे तू खाट पे बैठी हो रे, फिर तो चाल जा रे। ते ये ओड़ जोड़ न्यू ना होए, सारी उम्र धंधा पीट्या सै, इन्ने खातर करया जो करया सै, आपां के छाती पर धर के ले जावांगे। समझ में कोनी यार, इनकै या बात लागत की अक्कल, फिर ठोकर लागेगी ना, इतने देर हो जाएगी। के बेरा कै दिन के मेहमान सां, इतना आप ही चाल्दे रहांगे। ठीक सै, हूँ तो झंझट तै पैंडा छूट जाएगा। फिर मन्ने तो बस छोरी की सोच है। ये तो आ जा कुया जुया, फिर ये निरभाग बुलाओ भी ना आगे। अर या आंसू ना पटके, आराम तै रह, चढ़ा के आई सै उसने, चा पानी बना के पी ले। ठीक सै, ले थम कर ल्यो आराम, मैं चा बना के ल्याऊं थारे खातर। ठीक सै। देख, सोची तो न्यू थी, बुढ़े बारे औलाद का सुख होगा। अरे, ये खाट पे बैठ के कोन खाण दे, आधा बीमार तो इनके कारण हो रह्या सूं, कड़े दवाई काम करै थी। रोटी बना ली के? हाँ, बना ली रोटी तो। मैं तन्ने न्यू बता, न्यू ए पार पड़ जाएगी? पार तो के पड़ जाएगी, पर के करूं, आ तो गई, पर मन्ने ना लागता अक वे बाबू ने दुआई दुआवेंगे। किसी बावली बात करण लाग रही है, बाप तेरे अकेले का कोनी वो, अगर बीमार आदमी उंडा पड़ा दिखेगा, लेके जाओगे। कद ठा के ले जांगे, घरां पड़्या पड़्या ने बूढ़ा रह रह करी जा, पर उनके नू भी ना होवे अक कम तै कम इसने पानी का गिलास और गोली ठा के दे द्यां। क्यों घणे सोचण लाग रही है? चिंता ना करे तू, मैं कर दूंगा फोन ऋतिक धोरै। चिंता तो सही, आखिर न माँ बाप सै। सुणे के, एक काम करां, आपां माँ अर बाबू ने आड़े ले आवां। देख, मैं तो राजी हूँ, अक तेरे माँ बाबू राजा, वे तेरे माँ बाबू सै ना, तो वे मेरे भी माँ बाबू सै। वा ए तो बात कहण लाग रही हूँ, मेरे माँ बाप आपके माँ बाप हैं, आड़े ले आवां, दुआई पानी दुआ द्यांगे। देख, तन्ने बेरा है, अपने ताऊ चाचे किसे हैं, जै तेरे माँ बाबू उरै आ गए ना, तो के सोचेंगे, अक अपने माँ बाबू उरै बुला लिए। यो अशोक का फोन आण लाग रहा है, अर न्यू कह है, भैणी चालांगे एक बार। कोई ना, रोटी खा के जाए। ये बेरा नहीं किमे ल्यांदा होगा, तो मैं कह ले ठीक सै बस। अर ले, एक काम कर ले ना, तू इब है ना, दो चार दिन रुक के, 10 ही दिन खातर फिर रह आइए, ठीक सै? मैं तेरे तै नाटता तो कोनी। तू ना नाटता स्याणा, पर मेरा ना जाण नै जी करता। जांदे तने बेरा है, किसी किसी सुणावे है। तेरी बेटी ने तो आड़ै आके ने और जमा उधम खेड़ा ठा राख्या है, आड़े जड़ गड़ रही है, ब्याह थ्याह दी ने के दाने कोनी। न्यू बेइज्जती ना करवाई जा, ठीक है? ठीक सै, तू चिंता ना करे, मैं माँ तै करूँगा बात, ठीक सै? फिर कर लेंगे। चल, रोटी घाल दे, फिर खा के चल जी। चंपा ए, चंपा बेटी। के बिजली पड़गी? बेटा, नू क्यों खाऊ पाड़ू रहे करे सै? थोड़ी खिचड़ी बना दे रे। अच्छा, नई नई चीज खाण ने जी करे तेरा। के हो रहा है? अट्टा कट्टा शरीर ले रहा। बेटा, शौक में कोनी खाऊं, रोटी भावे कोनी, न्यू सै खिचड़ी तो थोड़ी लासी में घोल की पी लूंगा मैं। लासी में क्यों? खिचड़ी में घी मिल जाएगा, न्यू कह दे घी खाणा है मन्ने। मन्ने तो ऊं ही डॉक्टर चीकणा बंद बता राख्या सै, मैं तो घोल की मेरा पेट भरूंगा, मन्ने को चोंचले चाहिए ने। काम है तेरे घर में, इब भी देख कपड़े तह करूं थी, आई हूँ बीच में उठ के ने, जो सा बणा राख्या नी, वो ही गिट लिया कर, न्यारे न्यारे चेछर कोनी पुगदे मेरे तै। बेटा, बात आराम से ढाकी छोड़ दे, बनी जागी, तेरा के ले तू तेरे काम कर लिए। आराम के कोनी लागदा, गोसे बळे, टेम खराब होवे, पाथणे पड़े मन्ने। ए, ठीक सै, तू तेरे गोसे पाथ ले, मेरा तो न्यू पेट भर गया। पेट भर गया? तू बाहर हांडे है, जे तेरे आग कोनी लागदी, गोली कोनी लागदी। तो इस घरां पड़्या पड़्या इस बेड के ऊपर बोर हो लियो सूं, कड़े दो घड़ी टेम पास कर आऊं, थारा के दुख सै? बुड्ढा, तन्ने तो बहाने चाहिए, ढंग से तेरा काम लाग जा, सुथरी रोटी मिल जाएगी, नी मरेगा बेमौत। बेटा, काम करण के दिन ही घणा ए करया था, ये दिन थारे में भी आणे सै। म्हारे में कोनी आवे, म्हारे बालक इसे कोनी होवे, बढ़िया संस्कार देऊंगी, जो बढ़िया सेवा करेंगे। सोच्या तो बेटा मैं भी न्यू ही था, मेरे बालक घणे बढ़िया सै। तू मेरे पर टोंट मारे है के? ना बेटा, मैं के टोंट मारूं था? ना, कहण तो न्यू लाग रहा है, कोई मंत्री लाग रहा है मेरे ऊपर। ए, ठीक सै, तू तेरा काम कर ले, मेरी गलती होगी, मैं तन्नै कह दी। ना कह्या कर, तेरा लुगाई है, उसने कह दिया कर जो भी कहवे। न्यू देख ले तेरे छोरा की बहू। वा दिखै तो मैं उसे नै कहूँ, वा दिखी कोनी जिद्दे तन्नै कही सै। दिखण नै कड़ै मर रही है वा, हांडदी हुई कड़ै चुगली काटदी, उसनै भी यो ए काम है। वा घेर में काम करण लाग रही सै, कड़ै चुगलियां टेम सै। तन्नै के बेरा वा घेर में जा रही है? मैं उड़ै गया सूं, मैं देखी थी। अच्छा, इसका मतलब है घेर में बैठ के बतलाए हो एक जुट है, चुगली काटी है मेरी। ए ठीक सै, तू तेरा काम कर ले, थारे तै कुण जोर ले, बात तो ऊपर आणे कोन द्यो तमी। हे क्यों माथा मारे करे है? ए कर ल्यो तमी थारा। ठाली पड़ा ना और कोई काम कोनी, माथा जकाई। राम राम प्रधान जी। ओह ऋतिक भाई, क्या हाल है? बढ़िया, आप बताओ, ठीक हो? जमा ठीक ठाक भाई। और चेजा हो गया पूरा? चेजा तो के पूरा हो गया भाई, वो कावड़ लेण जाणा है, सारे बालक तैयार हो रहे हैं। अर ये रह रही है थोड़ी बहुत ईंटड़ी, ये ओड़ा अपना है नी, घर आगे गेर द्यां, फिर आ जाए मिस्त्री, कावड़ ले आए पाछा ही कराएं काम शुरू। कद जाओगे भाई कावड़ लेण? भाई कावड़ लेण तो इब एक दो दिन में जावांगे, जमा सारी तैयारी हो रही है। गाड़ी आला भी कर लिया, डीजे आला भी कर लिया, जनरेटर आला, सारी चीजां ही हो रही है, सारा सौदा। मन्नै भी चालना था, के खर्चा पाणी लागेगा? अरे खर्चा पाणी किमें कोनी लागदा, 2-2.5 हजार रुपये लागे है। बढ़िया अपनी टी शर्ट बनेगी भोला बाबा की। हाँ। सारी चीज, हर मौज लेंदे जावांगे, हर मौज लेंदे आवांगे। कद जाओगे भाई? भाई परसों चालांगे आपां। और उल्टा? उल्टा तो भोला की मर्जी हो है, जाणा जाणा की हो है भाई। चलो देख ले भाई, कर ले तैयारी। लिख दियो तो भाई मेरा नाम। नाम तो तेरा मैंने पहला लिख रखा था, मिला आज यार, मैं भी बिजी हो रहा था, कई दिन हो गए। हैं? ठीक है प्रधान जी, फिर मैं पैसे डाल दूं आपका अकाउंट में। नहीं, पीसे आली कोई बात कोनी, तो तैयार हो ले। ठीक है प्रधान जी। बाबा पीसे कोनी मांगता। ठीक है। ठीक है। कुदर बाहर हांडे वहाँ। घरी के न्यू टेम कटा सारा दिन। बाबू। हाँ बेटा। न्यू कहूँ था मैं कावड़ लेण जाऊंगा कल। बेटा, अपना घर क्यों देख ले ना, के धरया है कावड़ में? देख राख्या घर कानी, कद एक साल में एक बार आवे कावड़, जाण दो। बेटा, ये काम उनके हो हैं, जिनका घर सुख शांति तै चालदा हो। तन्नै बेरा मैं बीमार रहूं घरी, तू एक के साग पाछा हांडण नै, तू उड़ै कावड़ ल्याण बिक जाएगा, पूरे भाई बरुंद माटी हो जाएगी। कावड़ ल्याण? बेटा, के करेगा? तन्नै न्यू बेरा, तेरा बाबू के आसन कोनी। अगली साल ले आइए। माँ, थमने मेरे कदे किसे काम की हाँ भरी है कि मैं भी काम बता दूं, उसे में नाटे जाओगे सदा। बेटा, नाटदे कोनी, ठीक कहूँ सूं। घरां कोई और संभालनिया तो कोनी। कितना मरता यो, भगवान भी डरे इसते, ठाते हाण 100 बार सोचेगा। के बोलण लाग रहा है? सोच समझ के बात करया कर। थारे तै बता दी ना एक बार, परसों कावड़ लेण जाऊंगा तो जाऊंगा, परमिशन मांगण ना आया, थारे तै बताण आया था। देख, मैं तो न्यू सोच्या करदी, या बहू ए बोले, यो टिंगर तो उसते भी बाहर का आवे सै। तो तन्नै न्यू कोन बेरा के यो भी बहू का बहकावड़ा बोले सै, के इसका गेली जिद्दी लगाओ सै, जागा न तो जाएगा, यो कोन सुणे तेरी मेरी। तो कम ते कम यो तो जाम राख्या है, इसने तो हम समझने चाहिए। तो तेरे माँ बाप सै, भलाई के कहंदे होंगे। अरे जामूड़ा के फर्ज निभावे रे, तो इसने के घर कोन दिखे? न्यू सोचे रे बाबू बीमार सै, कोई के बेरा रात बिरात हॉस्पिटल ले जाणा पड़ जा और सौ दिक्कत हो सै घरी ना, बस वो कावड़ आला छंद चढ़ रहा सै। चलो छोड़ो, जाण दो, अपना नाट्या तो के हो सै। यो आप आली कर लेगा, अपना गेली तो जो ऊपर लिख राखी वा बणनी सै। ये दुख के दिन सै, हो जाएंगे। कट जाएंगे ये, ये तो हमने किमें खाया सै के? खा रख्या, मैं तो क्या जी कोन करे, एक बार बाहर कानी हांड गया हूँ सूं। हांड आओ तो, घणी दूर ना जाइयो, तावले आ जाइयो। सवेरे का पड़्या पड़्या नै खाट भी खाण नै आवे सै। खाट तो खाए जा आदमी ने, बीमारी ना खाई इतनी। सारा में धूल बड़ जे। चंपा। हाँ। छोरा कड़ै गया? नहाण लाग रहा है। के बात थी? एक बात की थी, वो उड़ै जाओ हरिद्वार, तो मैं तो न्यू कहूँ थी आप। के कहना चाहवे तू? तो टाल कर दे, के जरूरी है कावड़ ल्याणी? ले बता, तम खुश कोनी के उसके जाण में, हैं? कोई तो माँ बाप ने कह्या करे, ठीक है बेटा, जाओ कावड़ ल्याण ने, मालिक के नाम ले जागे। अर तम हाथ धो के पीछे पड़ रहे हो। पाछा कोनी पड़दे, घर के हालात ने देखण लाग रही सै। तेरा सुसरे के आसंग कोनी, जब पाछा तै किमें दिक्कत हो जाएगी तो कौन ठाई हांडेगा? कड़े कोनी मरदा वो, मरेगा तो फूक आवांगे। हाय, कम तै कम न्यू सोच लो, रिश्ते नाते तो तू भूले गई। अरे इंसानियत का नाते सोच ले, वो भी इंसान सै, न्यू तो ना बोल्या करे। इंसान है नी, जदे भुगतण लाग रही हूँ, नी कोए कोनी जो उसने घर में बिठाए रखा है। सब दिन उसकी गोली दवाई कोनी खत्म होण लाग रही, खाट पर रोटी देण लाग रही, और के चाहिए तमने? ठीक है, खाट पर रोटी देण लाग रही, वा बात हो रही है। बोला ऊपर जूत अर नीचे टूक। मिलते तो होगे, मिलते तो होगे, हैं? फरी फंड के हवे तो कोई काम का हाथ लगाणा नी। सारी उम्र काम ए करी जावांगे के हम? अर एक बात बता, जै तेरी भाभी तेरे माँ बाप ने न्यू बोले तो के बीते तेरे पे? मेरी भाभी इसी कोनी, ना मेरे माँ बाप इसे जो उन्हें तंग रखे। ये तो तामे हो खत्म। ठीक कहे है, जब औलाद बराबर की हो जाए ना, तो माँ बाप खत्म ही हो जाया करे सै। क्यों? उनकी कदर तो हो कोनी। कदर करवाण आले होणे चाहिए, भतेरी हो जाए, थारे लक्षण कोनी इसे। अरे एक बात और सुण ले, सुख शांति उसने कावड़ ल्याण दे, जे जांदी हाण नाक मार दिया, मेरे तै बुरी कोई कोनी होगा। अर जे उसती किमे कह दिया, बेटा टाल कर दे, किमे और कर दे, तो घर तै काढ दूंगी। कान खोल लिए बे। ना। जिसी है नी, उसी पड़ी रही इस घर में। तन्ने टेम पर टूक मिलण लाग रहे, खा ले ढंग सर तरिया, नी हांडोगे दोनों के दोनों कटोरा में भीख मांगदे। ठीक सै, हम कहांगे तो म्हारी कौन सी मानै थोड़ी सै कोए। ना, ना, थारी ये बात मान ल्यां, म्हारे के विचार है, ना म्हारी कोई उम्मीद, जो सी कोई अपने हिसाब तै काम कर सकां। काम तो थारे हिसाब तै करोगे, हम किमे कोनी कहां। तू जाके नी तैयारी कर दे, के के सामान ले जा करा ओड़ै। अरे यो कर गया हूँ मैं, थोड़ा बहुत रह रहा है। ठीक सै। अब मेरी बात ध्यान में राखिए। बेरा नी कलमुहियां का, कड़े शाम सवेरे इनका मुंह माथा देखणा पड़े, सारा दिन न्यू ए लिकड़ जावे। बाबू का के ज्ञान है? बेबे, के ज्ञान है? मन्ने बेरा है तेरा बाबू का तो। न्यू ए था बस। और ये तेरा भाई साहब जा तो है हरिद्वार। हरिद्वार के ले आऊंगा? बस कावड़ ले आऊंगा। हद होगी, घरां तो माणस मरण नै पसर रह्या है, इसनै कावड़ सूझ रही है। कावड़ भी राजी रजा में ल्यांदा सुथरा लाग्या करे। फिर भी कोई ना मानना तो के कहना है, कह लिया हमने तो। तेरा भाई तक गई थी, 15 तारीख गई थी। जो बोला कोनी मर रही हो, कितने ना रहा भाई ना। न्यू कह इसनै ठा लेगा, फेर हो लिए तू चौड़ा न्यू कह। इसे की बाट देखे है। राजी सै तो ठा ले। कोई बात कोनी, बुढ़ा इनने भी होणा है, तड़कै नै माँ बाप ये भी बणेंगे, जिद बेरा पटेगा इन्हें, जिद इनकी औलाद जवाब देगी। हम के देखण आवांगे, के बनेगी, के ना। फिर आत्मा तो रोवे है। आत्मा तो रोवेगी। कोनी संभाल दिया, एक टिक्कर रह गया हाथ में लेने में। ये बात होती है, किसने कह दिया था बेबे? बे माँ देखी जागी, और के इलाज सै, जावे है जाण दे। ये वाए बात सै, पीछे तो घणी नाटांगे, किमे बात होगी तो न्यू कह देंगे कि इनका रोणा पड़ रहा था, हैं? ना, ना, मैं क्यों रोकूं थी, रोक्या रखण था, वो डट भी जागा। फिर नहीं तो इतना तो टब्बर तो कोनी, खुद नै अक्कल लाणी चाहिए। अगर मेरे घर में मेरे माँ बाप किस हाल में बैठे हैं। आजकल माँ बापां की सोच कोनी रे। हरामजादा की भगवान ढूंढते हैं। कोई बात ना माँ। ठीक है ले, समझ की बात है। जा आओगा, हांड आओगा, और के इलाज सै? हैं, दवाई तो चल रही है, देखी जागी। देखी जाएगी, मालिक ने लिख राखी सै, तू तैयार है बेटा। कोई बात नहीं। कोई मैटर नहीं। ना चिंता करे, ठीक सै, इसका जी करे है ना, जा आओगा, क्यों नाटे? नाट कै तो माँ बेहुदा होणा है, जिसने वाए बात, जिसने खड़ी ए ना दिखे, उन्हें पड़ी के घणी दिखेगी। ना ए, नाट्या तो वो भी के सै, जाणा तो सही, और ऊपर तै बंदड़ी न्यारी पै तै, ले चली रहे, हाथ भी ना काट दिए, ना तो रोटियां के भी तोड़े हो जाएंगे। तो बे होए रहे हैं, और इस तै बद्धी के होवेंगे। चल ए माँ न्यू ए सोच ले, चल ठीक सै, कावड़ लेण जा है, अच्छा ए काम करण जा है, के बेरा मालिक ओड़े सुण ले, और के बेरा मेरे बाबू ठीक ही हो जा। हैं? ये बात भी लेते हैं, के बेरा पट्या करत है। और के, कोई बात ना, ना चिंता करे तू, जाण दे इसने, अर ना कही अर ना कलेश करियो तामे, ठीक सै? ना है कौन। कोई। ठीक सै माँ, मन्ने मशीन लगा रखी, मैं लत्ते धोऊं थी, हैं? ठीक सै बेटा, मैं भी तेरे बाबू खातर खिचड़ी। ठीक सै। सारे की ड्रेस होगी, ये दो तीन ड्रेस रह रही थी। चाचा राम राम। राम राम। आज किन्ने बैग ठा लिया? चाचा यो झोला, यो तो कावड़ लेण जाण खातर तैयार हो रहे हैं। अर तीन चार भाइयां की रह गई थी ड्रेस, इब उन्ने पाछे तै नाम दिए, बोले हम भी चालांगे। क्यों सारे कावड़ कावड़, के सिस्टम हो रहा सै? ओ चाचा, कावड़ के हांड आवांगे, बाबा के दर्शन कर आवांगे, सारी उम्र उरे नहीं रहना है। भाई अपने काम धंधे कर लियो, ये दर्शन सै अपने। चाचा, सारा देश जावै है, हम जा आवांगे, हांड आवांगे, बालक सां, कट्ठे रवांगे तो कट्ठे रहना भी बहुत जरूरी हो है, और धर्म का काम तो बहुत जरूरी हो है। हमें बताओ, थारी तबीयत पाणी ठीक सै? अरे चाचा ने के समझाओ सै, चाचा पूरी उम्र आने बातां में काढ़ी सै, किसे धर्म के काम सै? आपका माँ बाप की सेवा कर ल्यो और घर चला ल्यो ढंग तै, यो ही धर्म सै। चाचा, बात तो थारी ठीक सै कि मैं इकल्ला टाल करे के बात बना है, सारे बालक तैयार हो रहे हैं, जमा जोश में भरे खड़े हैं, हैं? आजकल की जवान पीढ़ी के भाई किसे की सुणै, ठीक सै, तो हमने किम करना हो, करना ही सै। मैं तो तेरे धोरै आऊं था, कोई काम था मन्ने थोड़ा। तो फिर चाचा काम था तो फिर काम बता। मेरे तो तन्ने बेरा सै, वाही बात सै, मन्ने तो मेरी दवाई ही दिखा आगे पाछे, दवाई लेणी थी, पीसे कोनी। छोरे नै कही थी, वो भी तेरली ढाल कावड़ ल्याण खातर तैयार हो रहा सै। तो वो न्यू बोल्या, मेरे धोरै तो मेरा मेरा खर्चा सै। तो चाचा, तैं पहला या बात कह दे रहे हैं, भाई मन्ने पीसे चाहिए है। तो पीसा खातर तो आया ही था, फिर न्यू भी तो पूछनी चाहिए बेटा, किन्ने जा सै, के ढंग सै। पीसे घणे हैं, इसे तो बाबा पे लगाणे, अर इसे चाचा पे लाणे, पीसे मालिक और दे देगा। बात पीसे ही कोनी, कितने चाहिए मन्ने बता। 1000 रुपये तो दे दे, 800-900 की दवाई आऊंगी, 150 फालतू लागण लाग जा। ले, 1000 तो ये पकड़। बस बेटा, बहुत सै। डट जे, भाड़ा आले और दे दूं। ना, सज जागी मन्ने आण में। टेम्पू वाला 20 रुपये भाड़ा लेगा, 20 आण के, 20 जाण के। ले। हाँ, ठीक सै, पिलसन आंदी, मेरे बेटे बिना कहे दे दूंगा। भोळा म्हारी और सुणेगा। अरे, न्यू मानी जाओ ना कहे की, तो आड़े ही सुण लेगा। ओ, ठीक है चाचा, ठीक है, ठीक है, ठीक है बेटा, ठीक है। दाऊ जाइयो। आहो। सारे म्ह समझदार तू ही सै, कदे हलवायद करण लाग जा उड़ै। चलो ठीक होया, दवाइयां खातर पीसे तो मिले, मेरे लगा भरोसा तो के था, यो छोरा ही ठीक सै। घरां चाहे माँ बाप मरण नै पसर रहे हों, अगल्यां नै कावड़ सूझ रही है। मेरी बात सुण, इब ऋतिक चल्या गया तो रोणा क्या बात का पड़ रहा है? रोणा ना पड़ रहा, पर नू भी तो सोच, बाबू घर में किस हाल में है। जब पाछा तो घणा थोड़ा हो जा, किमे बण जा, फिर वो क्यां में बड़ेगा, फिर उसने बोलण देगा के कोई? नू बता, या बात तो अगले ने सोचनी चाहिए। अर मन्ने फोन करके समझाई थी उसते, न्यू बोल्या जी ठीक है, कोई दिक्कत कोनी। न्यू बोल्या हम देखभाल तो कराए हाँ। इसी इसी ने समझे वो, किमे समझे तो वा लत्तां आली कोनी समझण दे। बहू क्यों उसके गैल पड़ी रह करे? मैं गैल ना पड़ी रहती, ठीक सै, पर जिसी उसने कर राखी है ना, उसी तो कुहावेगी। सब के इसी होया करे, उन्नू कहा करे ना, किसे का जाम जा, किसे का आ जा, तो थारा आ रही सै वा, हैं? और फिर उसकी है ज्यादा दिक्कत तो ऋतिक की है। क्यों? खून तो बाबू का ही है, उसने सोचनी चाहिए। या तो बीमारी है, नू भी कोनी होंदी। अरे या तो वाए बात है, बिराणे करता आ रही है, कम से कम माँ बाप तो तेरे हैं, तू तो सोच ले, पर नहीं। आजकल इतना कोई ना सोचता, तने नू बेरा है ना, अक जो नया टेम का जो बालक सै ना, वो ना सोचा करता। ठीक है, ये ले, या तो ठीक सै, उरा अपना तो दाव सै, बाबू हर की भी, चाचा हर की भी, इस बारे ना तो मेरे के रखे विचार पावर है। मनु है, ठीक सै, सुख शांति चला गया, सुख शांति आ जो, है, सुख शांति कावड़ चढ़ जा, जय राम जी की। ठीक सै, कोई दिक्कत कोनी, घणी नहीं करया करते, चाहे चाहे पे, चाहे पे, चाहे लागे रहो था भी। मैं ही लागी रहूं, कसूर भी मेरा ही दिख जे है, सही सै, कह ही दिया करे। फिर कोई ना। जल चढ़वाण तो जांदी होगी ना? तू कोन चल? किसी बात करण लाग रही, फिर उरे कौन संभालेगा? उरे या फिर माँ नू करेगी? कोई दिन माने, मना ओड़े लुगाई नू कहण आली है, आए बटेऊ के जीवे भी है, अक जा लिया। तू कह दिए मर गया। मैं मुंह ना फोड़ दूंगी, बकवास करण लाग रहा। कह दिए मर गया, बेल आज किते का। कोनी मारूंगा, कड़े तो वाड़ा है। सही कहूँ हूँ फेर, मर गया, कोई मतलब होए। कितनी अच्छी लागे हंसती आनी। नू खाऊ पड़ू अच्छी लागू तो ना मैं। और के? नू थोड़ी नोक झोंक चलती रहे ना, वो सही रहा करे। एक तो सुथरी ढाल दोनों चल लांगे। नू होगा भाई, बेटी आ रही है, जमाई आ रही है। अरे, एक माँ अकेली जाऊं सारी बार अच्छा ना लगता। मैं नए कपड़े ले आऊंगा, फिर तू नू कहेगी आके बस ये लिया। कौन नाटे तने? ससुराल जागा, सही है, नए कपड़े लिया, उड़े पहर के जाइए, सोहनी ढाल। ठीक सै, तो चल पड़ूंगा। फेर नू ना कहिए अक बस जब भी सुसराड़ का नाम ले द्यो, हैं, नए कपड़े आओगे, नए जूते आओगे। मैं तो कुछ ना कहती, ठीक सै, तू लिया तेरा जी करे जो। ठीक सै, तो ले आऊंगा। अच्छा, मेरा जो जी करे वो ले आऊं? बहू ना ल्याणी। मैं तो सोच रहा था, नू यार, मैं खाली तन्ने बदलवा मैं तेरा खून कर दूंगी, बकवास करण लाग रहा बेलिहाज। कोई ना, नू भी वा बात सै, लुगाई अपणी आदमी ड्रामा कर ले तो खून कर दे, फिर मन्ने क्यां में घालैगी? जरूरत कोनी क्यां में घालण की, मेरे धोरै है ना, बहुत है। ठीक सै, देख लिए कदे किते बाहर और किते चक्कर हो। देख ले बंदड़ी के काम। आप तो बरती सै आज, कम तै कम न्यू तो सोचनी चाहिए। तेरे बाबू के आसंग कोनी, उस खातर तो किमे खाण का बणा दे रे। कोई बात कोनी, इब आ जे अर जल चढ़वा के न मैं बणा दूंगी। क्यूं खामखाई में कलेश करो? कै दिन में तो छोरा लिकड़या लिकड़या जा रहा था, हैं? अर इब आके बड़ेगा मां, क्यूं इन छोटी छोटी बातां पर कलेश करो? तू चढ़ा दिए, अर नहीं मैं चढ़ा दूं। मैं तो किते कलेश कर दी ने, बणा के तो ले मन्ने ही देणा सै, फिर भी। तो कह के भी क्यूं बेहूदी हो, जिब तन्ने बेरा है करके तन्ने ही देणा, हैं? एक और ही रह जांदा घर में, न्यू सोचूं, न्यू कह देगी, आप करी जागी काम, हमने तो क्यां ही काम की कहे कोनी, फिर न्यू भी ले दे ही कोनी पड़े या कोई है। या कोन ले दे ही पड़े, ठीक है, कोई बात कोनी। देखी, इतनी दूर तै आवे है छोरा जल लेके, अर सही है, माँ सुथरी ढाल जल चढ़ जे है, कावड़ ले आया है घर में। ले या तो अच्छी बात सै बेटा। और किमे धर्म कमा ले तो। ए माँ, नू है, इतना करके भी जे इनकै सद्बुद्धि आ जे तो भी बहुत अच्छी बात सै, हैं? और कोई बात कोनी ले, भगवान खातर गया था, मालिक का नाम है ले, बहुत अच्छी काम है। न्यू तो सही, भगवान ने भी मानना है, उस तै बड़ी तो म्हारे खातर किमे बात ए कोनी बेटा। ना, ठीक सै माँ। बेरा कोनी, इननै कदे सद्बुद्धि आवगी कोनी, इनका दिमाग पलटेगा कोनी। पलटे तो। म्हारी तो के सै, हम तो बेटा आज सां काल कोनी, बस नू रही जा सै। तेरे गेल सुथरी ढाल बोली बतलाई जा, बुलाई जा, हम तो उसे में राजी सां। ए माँ, मन्ने कड़े नी आड़े पीढ़ा घाल के बैठना, ठीक सै? साल 6 महीन्यां में एक बार आऊंगी, कोई बोले तो ठीक सै, नी थम बैठे हो, थारे गेल माड़ी मोटी देर बतला के न बिग जूंगी, मन्ने किमे नी चाहिए। बेटी, चाहिए तो क्यूं कोनी, टेम पर सारी चीज चाहिए है। अर पीहर का लालच तो न्यू है, लुगाई चाहे कितनी बूढ़ी हो जाओ, छुट्या ना करे सै कदे भी। अर बेटी, पीहर माँ बाप तै नी, भाई भावजा तै होया करे सै। माँ, पीहर तो भाई भावजा तै हुआ है, बात तेरी स्याणी है, पर भाई भावजा ने भी तो सोचनी चाहिए, हैं? पर कोई बात कोनी, ये क्यूं इन बातां में टाइम खराब करे। चाल, आण नै हो रहे होंगे वो मंदिर में, अर नू कह देगी माँ बेटी भीतर तै कोनी लिकड़ के देंदी। ना, ना, मैं सामान जचा ल्यूं पल पर उतर भी है। और चल, चल, मंदिर में यार, मीठा पाणी कर लिए। ठीक सै। हद हो गई भाई, बेरा नी कद इस ढूंढ का सुधार होगा। अर मन्ने तो इन्हां सुधार होना मुश्किल ही लागे है। हे मालिक, बहुत दूर तक तेरा जल लेके आया है, अर मन्ने नू बेरा है, घर क्यां ने चाहे किमे ना थापदा हो, पर पूरी ईमानदारी तै अर पूरी निष्ठा तै गया है हरिद्वार। मालिक, और नी तो इसे कारण सुण ले, मेरे बाबू ने ठीक कर दे। खाट पे बैठा भी दिख्या जागा, तो भी नू सै म्हारा बाप तो गया कहण ने। सुणै है के? मारी जाओ रुक के, बेरा ना क्यां में बड़ी रे। हाँ। अरे न्यू कहूं था, गोलियां टेम हो रहा हो, ल्या दे रे। गोली तो ले लियो, फिर उड़े चालना कोनी के मंदिर में? तो कोई गोली गाली लेके आराम होगा तो मैं चाल पड़ूंगा, नहीं तो माँ बेटी जाया ही हो। तो गोली भी क्यूकर लेओगे? किमे खाण का तो बनाया कोनी सही पे। मैं कहा एक बै जल चढ़ा आवां रे, फिर आके बना दूं रे। किमे सेध दे ने, एक दिन खाली पेट ले लेंगे। पेट सेध दे। देख भाई, बड़े आराम तै। अरे, तकलीफ बहुत हो रही है मेरे तो। चाचा। की हो गया रे? ए चाची, के बात है? एक बार बेटा बताऊंगा। के बात हुई राकेश? चाचा, होना के था, कावड़ लेके चल रहा था और गाड़ी वाला साइड मार गया, दारू पी रहा था वो तो। अच्छा रे। ये तो बाबा के करणे हो गए, बचाव हो गया। टूट फूट तो कोनी हुई होगी? ईब लग तो है कोनी। बाकी डॉक्टर ने दिखा लिया था, बचाव रह गया था। कितनी लाग रही सै? तकिया लिया और के हो गया यो? ठीक हो गया था, एक्सीडेंट हो गया, बताऊं। ये बाबू तो बड़ी लाग रही है। देख, गोड्डे फूटे, हाथ, सिर पर। इलाज सै बेटा। क्या हो गया? होगी राजी, गया था तो रोण लागी थी, पड़गी कालजे ठंडक है, करवा दिया एक्सीडेंट है। ए किसी बात करण लाग रही सै, जाम राख्या यो, बेटा है मेरा, अर मैं न्यू चाहूंगी के इसके किमे चोट फेट लाग जा? चाचा, के चल रहा है यो घर में? अरे म्हारी तो घर की कोनी भाई, लाइन खराब हो रही सै। कोई भी माँ इसी कोनी जो आपका बेटा का चोट मरा के राजी हो। अरे पेट पाड़ की जामै सै, वा बुरा थोड़ी चाहवैगी उसका। तो चाचा, या तो तामे समझो, तामे समझाओ। या बात इस बहू के भाई दिमाग में जा जिब बात बणै ना, हम ही के करां? हाँ, सही हो गया काम। इब यो किमे काम कोनी कर सकेगा, खा लियो ना आज। दियो, बतेरी होली, इब आओगा गुद्दी तळै रैपटा। बतेरे दिन हो गए तेरी बकबक सुणदे। के बात, घरां माँ बाप खाट में पड़े, वे ना दिखे, हैं? बाप की दुआई सामड़ रही, वे ना दिखी। कावड़ लेण ने गया है, कावड़ लेण ने। एक बात बताऊं, मेरे तेरे दो दो आंख सै, ठीक, लेकिन भोले कै तीन सै, वो तीसरी ते भी देखे है, और वो भी देखे था। अक जिस घर में माँ बाप तो भूखे तिसाए पड़े हैं, उठद्यां ने ठोकरां में, रात ने सोंद्यां ने ठोकरां में राखे, उस घर में थम चाहो हो कि कावड़ लेके आओगा और भगवान राजी होवेगा, हैं? इसकी करणी आगे आई है इसके, और इसके के आगे आई? या आगे तो तेरे आणी चाहिए थी। ममता, बस माँ, बतेरी होली, सुणदे सुणदे ये दिन आ लिए, इसने तो गदर फंड मचा दिया ढूंढ का। और मेरी बात सुन, हम अपने ना आप संभाल लेंगे, यो पड़्या रहा, खेंच देता रहा, चल। किसी बात करे ममता? क्यों? मैं इस हालत में इसने छोड़ के जाऊंगी? हम आप संभाल लेंगे, मेरा भाई है वो, ओके माँ बाप बैठे हैं। चल, दफा हो। मानू, मन्ने बहुत गलत करया, सारी हाण माँ अर बाबू गेल दुर्व्यवहार करया। बाबू। तेरा कदे लग गया या तेरे माँ बाबू है, हैं? बेबे। अरे कोई दुश्मन गेल भी ना करे इसा। ठीक है, मैं तू, मेरे तो अच्छे तो ये है जो ये बेटी बेटी कहे गए, और मैं इनने कुछ कोनी समझू थी। ममता, गलती होगी मेरे ते, माफ कर दे मन्ने। मन्ने के गलती मान दे? अरे माँ, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्ने। सारी हाण थारे गेल कलेश राख के गई मैं, मन्ने न्यू कोनी बेरा था। घर में माँ बाबू है, इनकी सेवा करनी चाहिए। ओड़े कावड़ ल्याण घाल दिया मन्ने, इसका कोई विचार कोनी था जाण का। मन्ने धक्का करया जद यो गया था, और आज देख ले। ना, घर के तीरथ तो खाट में पड़े रोटियां न रोवे हैं, और थम चाले बोले हम कावड़ लेने जाना। कावड़ का मतलब भी जाणो हो, कावड़ होवे के चीज सै, हैं? नू तो दुनिया उठ के चाल पड़े है। माँ, माफ कर दे मन्ने, आज के बाद तने कोई काम कोनी कहूँ। अरे बाबू, तने भी टाइम पर रोटी देऊंगी। देख बेटा, हम न्यू कोनी कहंदे कि मैं काम ना करूं, फिर काम वो ही करना चाहिए जिसमें सारे घर के राजी हों और ठीक हों। राजी ना तो के बेरा, यो होना था। और जिदे इसका अक्कल आनी थी, यो भी है ना, आज शिवरात्रि के दिन भोले बाबा ने बहुत बड़ा खड़्या पर्चा दिया है इसकी, और इसकी आँख खोलनी थी, और वे गई खुली। हाँ बेबे, ठीक है वे तू, तेरे गेल भी बहुत गलत करया। सारी हाण कहे जांदी तने तीसरे दिन आ जे, मन्ने कोनी बेरा था कि माँ बाप का दिल, तेरा दिल कितना बड़ा है। देख, भाण तै है ना भाई कदे दूर ना होवे, और माँ बाप तै कदे बेटा बेटी दूर कोनी होवे, ठीक है? चाहे तने कितना सिखाया पढ़ाया हो, लेकिन फिर भी इसने भाण तो भाण दिख्या करती और माँ बाप तो माँ बाप ही दिख्या करते। वा बात अलग है ना, ढूंढ बसाड़ा तेरी फंटिया मार जाया करता। सही कहवे, कोई बात नहीं, जो सी होगी पीछे माफ कर दियो, आगे तो जरूर सुधार करांगे। बस। चल, भाई ने भीतर ले चलो। हाँ माँ। चल। इस खातर दूध ले आऊं मैं हल्दी गेर के। ठीक है। चाचा, थारी तो कावड़ आई होगी, जाइए तन्नू समझ देगी तो। ठीक सै बेटा, यार, खाट और भीतर ना घलवाइयो, इन तक ये गलत है। कोई नहीं।